मोर बड़े मन ल मोर प्रणाम, मोर बरोबर के मन ल मोर राम राम, मोर छोटे मन ल मोर बहुत अकन मया। संगवारी हो, छत्तीसगढ़ी सोज गोठ यूट्यूब चैनल म आप सबो झन के स्वागत हे। जी हाँ संगवारी हो, मैं बात करने वाला हूँ आज छत्तीसगढ़ी फिल्म कुरुक्षेत्र के। ये फिल्म के लिखवैया, निर्देशन करैया अउ निर्माता भी खुद उदय कृष्ण जी हवय। साथ में सह निर्माता राज सोनी, विनय कृष्ण जी हवय। ये फिल्म म सुपरस्टार करण खान जी हवय, ओकर संग हीरोइन पूजा साहू जी हवय, संग म एक्शन स्टार दिलेश साहू जी हवय अउ ओकर संग म हीरोइन ज्योत्सना ताम्रकार जी हवय। वहीं अगर विलन मन के बात करन, त विलन में हवय क्रांति दीक्षित जी, अजय पटेल, अंशुल अवस्थी, सागर सोनी अउ बहुत सारा लोगन हवय ये फिल्म म काम करे हवय। फिल्म के आघू बात करे ले पहिली आप मन अगर हमर चैनल म नया हो त चैनल ला सब्सक्राइब करहू अउ वीडियो म एक लाइक जरूर देहू। धन्यवाद। संगवारी हो, कल मैं फिल्म कुरुक्षेत्र ला देखे ला गे रेहेंव अउ सिरतोन म आप मन ला बताऊं त बहुत दिन बाद अइसन हे फिल्म छत्तीसगढ़ म आए हवय। अगर ये फिल्म म कोनो मोला अगर नंबर देहे बर बोलही त मैं ह 100 में से 100 नंबर दूहूं ये फिल्म ला। फिल्म के ज़्यादा जानकारी तो नइ दे पाऊँ, फेर पॉइंट के बात करौं त ये फिल्म के बहुत जल्द पार्ट 2 आने वाला हे। अउ अगर आप मन पार्ट 1 ला नइ देखे रहिहा त पार्ट 2 ला समझहा कइसे? तभे पहिली ले कहत हौं, जावा अउ फिल्म ला देखव अउ ध्यान से देखू। शायद पहला पार्ट ला देखते ही आप मन ला समझ आ जाए कि पार्ट 2 कहाँ में ले शुरू होने वाला हे। मोला तो देख के समझ आ गे कि पार्ट 2 कहाँ में ले शुरू होने वाला हे। बहुत सुंदर फिल्म हे अउ एमा के जम्मो कलाकार मन बहुत सुंदर काम करे हवय। फिल्म म आप मन कोनो मेर बोर नइ हो। ये फिल्म म सबो प्रकार के रस उपलब्ध हवय फिल्म में, जैसे शोक रस, है ना, शोक रस, हास्य रस, रौद्र रस, वीर रस, सबो प्रकार के रस हवय। त संगवारी हो, जाओ अउ फिल्म ला देखो अउ कमेंट करके हमला बताहू कि कइसना लगिस। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।